मुंहिंजा गीत मिड़े मिठड़ा, मुंहिंजा गीत मिड़े मिठड़ा, मुंहिंजा गीत मिड़े मिठड़ा आहिनि तुंहिंजे कान शाल हयाती मान, शाल हयाती मान, मुंहिंजा गीत मिड़े मिठड़ा। ही आवाज़ हो रेडियो पाकिस्तान खैरपुर जे उन आर्टिस्ट फनकार जो जंहिंजो साथ रेडियो पाकिस्तान खैरपुर जे शुरूआत वारे दौर खां ई रहियो। अनवार हुसैन राना 1983 में जॾहिं रेडियो पाकिस्तान खैरपुर जी नशरियात जो आगाज़ थियो त पाण उन वक़्त खां ई रेडियो पाकिस्तान खैरपुर ते कमु शुरू कयो। अनवार हुसैन राना 1942 में भारत जे शहर कलगोठ में राना मोहम्मद सुलेमान जे घर में अखि खोली। पाण 3 भाइरनि ऐं हिक भेण में सभ खां वॾो भाउ हो। 1947 में अनवार हुसैन राना सिंध जे खजिन वारे शहर खैरपुर में आबाद थियो। संदसि ॻाइण जो शौक़ु नंढपिण खां ई हो। इहो ई सबबु हो जो मौसीक़ीअ सां तमामु घणी मोहबत कंदो हो। जॾहिं पाण जवानीअ जे दौर में शामिल थिया त रेडियो पाकिस्तान हैदराबाद खां पंहिंजे फ़न जी शुरूआत प्रोग्रामनि में हिसो वठी कयाऊं। पाण सिंधी सराइकी उर्दू गज़ल गीत वाई ॻाए माण्हुनि खां मोहबतूं हासिल कयूं। लगे निर्वारे वो सैया, नैन लगे निर्वारे वो सैया, इश्क दा महणा सिर ते चैसा, इश्क दा महणा सिर ते चैसा, नैन लगे निर्वारे वो सैया, नैन लगे निर्वारे वो सैया। समुंद्र किनारे ते समुंद्र किनारे ते, समुंद्र किनारे ते साजन साण हुजे, भलको में वसे अहिड़ी मुंद अचे, अहिड़ी मुंद अचे, समुंद्र किनारे ते। संदसि फ़न ऐं शख़्सियत ते संदसि भाउ अहसन राना ॿुधाए थो। अनवार हुसैन राना फ़न मौसीक़ीअ सां एॾो त प्यारु कंदो हो जो हर कमु छॾे ॾींदो हो। ऐं असां नंढा हुआसीं, असांखे वालिद साहब जी कमी कॾहिं बि महसूसु न थियणु ॾिनी। ऐं अॼु जेको मां रेडियो ते आहियां, हीअ बि अनवार हुसैन राना यानी कि मुंहिंजे बिरादर जी कोशिशूं हुयूं। अनवार हुसैन राना जी हिकिड़ी वॾी ॻाल्हि हीअ हुई त जॾहिं 92 खां बीमारी जी शिदत वधी वई त बि रेडियो तां प्रोग्राम करणु न छॾियईं। अनवार हुसैन राना मिलनसार तबियत जो मालिक हो, तमामु घणो प्यारु करण वारो। ऐं ख़ासि ॻाल्हि इहा त जॾहिं बि को सिंगर अदा वटींदो हो त हुन सिंगर जी एॾी त इज़त कंदा हुआ, चाहे उहो नओं हो या पुराणो सिंगर हूंदो हो। भाउ जी तबियत तमामु निमाणी हूंदी हुई ऐं हर कंहिंसां शफ़क़त सां प्यार सां ॻाल्हाईंदा हुआसीं। मूंखे अॼु बि यादि आहे रहीम बख़्श कमर जेको नवाब शाह जो हो, अदा वटि आयो त अदा खे चयईं ही मुंहिंजा 2-3 कलाम आहिनि, ही त रिकॉर्ड कराइजांइ।
त हिकिड़ो कलाम मूंखे बि अॼु यादि थो अचे जेको भाउ रिकॉर्ड करायो, सभु सोहणा ॾिठमि पर सोहणनि में तोखे न ॾिठमि ॼण कुझु न ॾिठमि। सभु सोहणा ॾिठमि पर सोहणनि में, सभु सोहणा ॾिठमि पर सोहणनि में तोखे न ॾिठमि ॼण कुझु न ॾिठमि। सभु सोहणा ॾिठमि पर सोहणनि में। मां अदा खे चयो, अदा हीअ त तमामु ज़बरदस्त कलाम आहे ऐं मूंखे जेका आहे मौसीक़ी जो शौक़ु न हूंदो हो, पर अदा जो जुनून जी हद ताईं हीउ शौक़ु हो। असांजी दुआ आहे त अदा खे अलाह साईं जन्नतुल फिरदौस में जॻह अता फ़रमाए। रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर जे मशहूरु प्रोग्राम सुहिणी धरतीअ जी सिग्नेचर ट्यून असीं माण्हू मिठड़े मुल्क जा अनवार हुसैन राणा, पारस चन्ना ऐं उस्ताद गुलज़ार अली ख़ान जूं आवाज़ूं शामिल हूं। अनवार हुसैन राणा ग़ज़ल, गीत, वाई खां अलावा हमदिया, नातिया कलाम बि रिकॉर्ड कराया। हिकु सुठो फ़नकार हुअण सां गॾु हू हिकु सुठो फोटोग्राफर बि हो। पाण फ़न जी सिख्या उस्ताद ख़ुर्शीद अली ख़ान ऐं उस्ताद गुलज़ार अली ख़ान खां वरिती। रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर ते कमु कंदड़ ही सुरीलो फ़नकार 13 जनवरी 2012 में हिन फ़ानी दुनिया मां लाॾाणो करे धरती माउ जे हंज में अबदी आराम थियो। जॾहिं हू यादि आया शाम वेले, जॾहिं हू यादि आया शाम वेले, अखियूं सावण वसाया शाम वेले, जॾहिं हू यादि आया शाम वेले। असांजा ज़ख़्म जाॻिया, दर्द जाॻिया, असांजा ज़ख़्म जाॻिया, दर्द जाॻिया, रुगो तन मन जलाया शाम वेले, रुगो तन मन जलाया शाम वेले, अखियूं सावण वसाया शाम वेले, जॾहिं हू यादि आया शाम वेले। हींअर अव्हां मशहूरु ॻाइणे अनवार हुसैन राणा जे योम वफ़ात जे हवाले सां फीचर ॿुधी रहिया हुआ। रावी ऐं पेशकार अफ़साना चन्ना। पेशकश रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर।